जल्दी सगल जा तमाम पुराना साथी आहिनि श्री नवाज़ भी आहिनि साईं असां साईं राहिब जमाली असां कही आया आहिनि साईं राहिब जमाली खे चवंदासीं त तव्हांजे का तकलीफ़ पवंदी त तकलीफ़ नई तकलीफ़ मुंहिंजो अर्ज़ु कयो आहे त मां अॼु ॻाल्हि अहिड़ी थो चवां जो सभई एतिराज़ बि कंदव पर सभिनी खे मुतमइन कंदुसि पछाए मूं लिखियो आहे त अलाह मूं ॾिठो आहे एतबार करे इहो तूं आहे न अलाह मूं ॾिठो आहे एतबार करे इहो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार कर इहो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार कर इहो तूं बाज़ार जे घुमण लाइ मूंसाण गॾिजी ख़ालिक मूंसाण हा बाज़ार जे घुमण लाइ मूंसाण गॾिजी ख़ालिक हथ में ॾेई घुमियो आहे एतबार करे मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करे इहो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार करे इहो तूं ख़ालिक हुयो जे सुम्हंदो उन जा मां चोरी ख़ालिक हुयो जे सुम्हंदो उन जा मां चोरी कई वार मुख चुमियो आहे एतबार जे कयो अलाह मूं ॾिठो आहे एतबार जे कयो त मूंसाण गॾु रहियो आहे एतबार जे कयो मुंहिंजे ॾिसी दुखनि खे मौला हो ॾींदो रोई मुंहिंजे ॾिसी दुखनि खे मौला हो ॾींदो रोई मंज़र सो यादि पियो आहे एतबार करियो मंज़र सो यादि पियो आहे एतबार करियो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो मौला करे मज़ूरी मुंहिंजी कई पे पूरी मौला करे मज़ूरी मुंहिंजी कई पे पूरी सभु कुझु पे हुन ॾिनो आहे एतबार करियो अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो रोंदो हुयुसि त मूंखे परचाईंदो ख़ुदा हो रोंदो हुयुसि त मूंखे परचाईंदो ख़ुदा हो सच सभु मूं ई चयो आहे एतबार करियो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो तूं ॾिनो कुर्ब अहिड़ो मालिक विसरे नथो अञा बि दिलि ते पियो चढ़ियो आहे एतबार करियो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो उनजी जुदाई मूंखे मारे सफ़ा विधो आहे उनजी जुदाई मूंखे मारे सफ़ा विधो आहे दिलि ते थी घाव पियो आहे एतबार करियो तूं अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो तूं मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो तूं राहिब जमाली खे वियो ख़ालिक कंदो दुआऊं राहिब जमाली खे वियो ख़ालिक कंदो दुआऊं थी भाग वियो भलो आहे एतबार करियो अलाह मूं ॾिठो आहे एतबार करियो मूंसाण गॾु रहियो आहे एतबार करियो हाणे जंहिंखे बि यानी मुंहिंजे मंज़र जो या मुंहिंजे ॻाल्हि जो इतराज़ मिले उहो मूंखां पुछी सघे थो जानवर जे पीउ खे बि ताक़त न आहे पर हिकिड़ी ॻाल्हि आहे सही ॻाल्हि इहा आहे त ख़्याल त इंसान कहिड़ो बि रखी सघे थो ऐं कंहिंखे बि ख़्याल में आणे करे जेको आहे सो लिखी सघे थो पर कुझु ॻाल्हियूं
जेके मूंखे सम्झ में न आहियूं या हू पाण वज़ाहत कंदो त अलाह आरामी हुयो ऐं मां हुनजो मुंहुं चुमण जॾहिं अलाह चए थो त मां न निंड कंदो आहे उन खां पोइ पाक आहियां खाइण पीअण खां पाक आहियां त इहा सिफ़त मुंहिंजे ख़्याल में अलाह जी शान में ॼाण हा ऐं ॿी ॻाल्हि इहा आख़िर में जेको चए थो त अलाह मूंखे दुआऊं कंदो दुआ हुनखे कबी आहे जेको लापरवाह बेनियाज़ हुजे हाणे अलाह खां पोइ ॿियो बेनियाज़ आहे कोन जंहिंखे दुआ ॾींदो वञे कंहिंखां दुआ घुरियां तोखे हा ईअं थी आहे तूं त कहिड़ो नवाज़ूं कंदो नवाज़ कंदो उहा थी सघे थी ॻाल्हि पर दुआ करणु कंहिं ॿिए खे हुजे तूं मूंखे दुआ करे सघींदो छोजो ख़ालिक ॿियो आहे पर अलाह ख़ुदि कंहिंखां दुआ घुरी आहे हिन खे दुआ करे इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में न आई ॿियो को ॻाल्हाए भली इन खे बि जवाबु मुंहिंजे लाइ मां मुतमइन कंदोमांसि जेको बि ॻाल्हि आहे वक़्त जी तक़ाज़ा जे हिसाब सां गर्मी बि आहे चवंदा हिकु हफ़्तो साईं मां अर्ज़ु मुंहिंजो इहो आहे त मां ख़ालिक ऐं अलाह कयो आहे पंहिंजे अबे खे अलाह क़ुरान में फरमाए थो कि जेकॾहिं पीउ ऐं माउ खे अलाह जो कोठी मां नाराज़ न आहियां ऐं हक़ीक़त मूं लिखियो आहे जेकी बि मूं लिखियो आहे हर हक़ीक़त लिखी आहे बाबा साईं पछाड़ी मूंखे दुआ कंदो साईं हाणे असां अलाह जे जॾहिं फ़लसफ़े में घुरूं था त अलाह साईं चए थो त मां इहे सभु मुंहिंजा जुज़ आहिनि जेके काइनात में ॾिसो था इन्हनि सभिनी खे मिलाईंदो त मां अलाह ठही पवंदुसि पोइ हाणे असां बि इंसान ज़ात हिकिड़ो जुज़ आहियूं ऐं समंदर में जेकॾहिं अखि रखंदासीं त लखे हुते जीवत रहे थी उहा बि अलाह जी जुज़ आहे ऐं काइनात सॼीअ में हर शइ खे जुज़ थोरो थोरो हिसो रखी मिलाईंदे त अलाह साईं ठही पवंदो फ़क़ीर साईं तो सही चयो आहे तो बहितरीनु लिखी छॾियो आहे जेतिरो माण्हू लिखे थो उहो बहितर लिखे